अरे, इब तो बकरियां की भी न्यू आग लाग री सै, वा भी बांझ बकरी। न्यू कह किसे नै बांझ बकरी चाहिए, रुपये चाहे कितने ले ल्यो। शायद मेरी बात तेरे गड़ गई। अरे, मैं तो मजाक करूँ था, कोन्या चाहिए मन्नै रुपये। मेरे ती तो वा बांझ बकरी दे दे तेरी। के बात होगी जी, रोण क्यों लागे? जी, जिस डॉक्टर नै इंग्लैंड में बकरियां पर टेस्ट करणा था, वो रेल तले कट के मर गया। रेल नीचे कट गया? हमें अभी अभी खबर मिली है कि आपके पास एक बांझ बकरी है। हाँ है जी, बांझ बकरी है जी। किसी को बकरी देना मत। आपके पास father dairy, mother dairy, brother dairy, बहुत सी कंपनी के फोन आएंगे। हम आपको 4 लाख रुपए देंगे। 4 लाख की बकरी? बाबू, चाय पियोगा? ल्याऊं? तसला भर के पीऊंगा। तसला भर के? इतनी नै घड़ घालैगा? अरे बाठ्यां कहूँ सूं। तू इतने माटी इकट्ठी कर ले। बाबू, छज्जा का तो लिपाई कराई ए कोना। बाबू, छज्जा की लिपाई तो रह गई। अरे रहण दे, दो कोसड़े गए घाल, लिपाई भी होंदी रहेगी। कूट ली इसनै। फिर बाबू भीतर लगा रे। अरे पड़्या रहेगा, तेरी माँ नै गोबर पाथणी है। बीड़ी भी कोन्या ल्याया के? बाबू, के सोचे है? बैठक पहले घर में ही कोनी बणन पाई थी, आड़े भी रहगी। चुबारे भी रह गए बाबू, है नी? वो भी जरूरी है, बल्कि वो तो पहला बणना था। फिर बाबू, ईब? यो घर बेच द्यां। हाँ। घर बेच दिया तो चुबारा कड़े बणेगा? घर क्यां तै बेचे है? रुपये सै नी, अर चुबारा जरूरी, घर तो बेचणा ही पड़ेगा। वा घर की प्लेट कही थी, बणवा ल्या। अक पहले चुबारा की ईंट चढ़ावैगा। बाबू, न्यू तो बता दे, लिखवाणा के सै? घर की प्लेट पे के लिखवाया करें, तन्नै कोन्या बेरा? शांति भवन लिखवा दूं, शांति निवास। शांति घर में सै तो कोनी, और तेरी माँ का आया पाछै देख लिए, घर में शांति का टोपा भी टोया पाजे तो। अपणा गोत लिखवा दूं, पुजारी भवन। पुजारी देश का गोत सै, किमे अपणा लिखवा, रुपये तो अपणे लागण लाग रे। फिर के लिखवाऊं? लीलू भवन। श्री कोनी लाणा? लाणा है तीन बर। और उस प्लेट पर नीचे तेरा नाम भी लिखवा लिए, मेरे मरे पाछै उसे प्लेट में काम चाल जाएगा, बदलवाणी कोनी पड़ेगी। बाबू, क्यों सांझ की सेल उल्टा बोले है? अरे न्यू कहण तै उम्र बढ़िया करे। कितनी? घणी है। बाबू, मैं ही मरूंगा। सांझ के सीला सुथरा बतला ले नै। हेलो, हाँ पटवारी साहब, ये चारों कुण बराबर कर लिए धुरमच गेल। हाँ बोल। तन्नै एक बात का बेरा है? के? बांझ बकरी के 4 लाख रुपए हो रहे हैं। तन्नै के बेरा? सारा गाम में हो रही है। गाम नै छोड़, तन्नै चाहिए तो बता दिए। पूरे चुबारे में डांगर हांड के इसनै बांझ बकरी की लाग रही। राम राम भाई, मेरा मानना है पीसे कमाण खातर खुद पै अर किसे तसल्ली आली चीज पे भरोसा करणा चाहिए। ज्यांतै मैं 1xBet बरत्या करूं अर कई सालां तै बरतूं हूं। ये चलाणा ही जमा आसान है, जमा सैली है, पेमेंट ऑप्शन भी घणे हैं अर पीसे भी जदे मिल जे हैं, कैश आउट का ऑप्शन भी है और 24x7 help मिले है। 1x के गेम जैसे एविएटर, क्रैश और नया चिकन रोड लोगां लगभग सही फायदे देण लाग रहा है। आड़ै स्पोर्ट्स के मैच भी कवर हो हैं, बोनस और ऑफर भी मिले हैं। इस ऐप में तम मैच का रिजल्ट या गेम का आउटकम गैस करके भी कमा सको हो। हाँ, अगर तुरंत शुरू करो हो तो भाई 65,000 का बोनस ले सको हो, वो भी जमा सैला रजिस्ट्रेशन तै। और यो काम करो तो स्पेशल कोड कालू1 का डालना मत भूलना भाई। लिंक और प्रोमो कोड कमेंट में बैठा दिया है, पीसे थारी बाट देखें। कोटी मूंधी सूधी हो मुंह ठाडू बाया करिए, खेल्या करता वा मणि लकड़ की, खेल्या करता वा मणि लकड़ की, ओ सर्प भरमता खाली। राम राम जी। राम राम। बैठ। ले लो, या बकरी सत्यवान तै मन्नै ले ली थी, लेकिन ये भी या एकली बेचारी आड़ै दुखी पावै है। कोई कुत्ता चांड मार ज्यागा तो वो मरेगी या। इसनै तैं ले ले। 4 लाख की बकरी इस जबान के चक्कर में खाली 90,000 की दे राखी है जी। इस जबान तै तो ना पलटो। देखो, मैं पलटदा कोनी, लेकिन हालात इसे हो गए, इस बकरी की जान जागी, बचा दे इसकी जान। या ले ली तो मेरी जागी जी, मैं कोनी बचूं। मन्नै तो जी सारे रुपये बल्ले सिर ला दिए, 8,000 तो ईंट मंगा दी, एक क्रेशर का ट्रक मंगा दिया जी, 10,000 रुपये बच रहे हैं, इनकी सीमेंट ले आऊँगा। फिर वो डेयरी आला तेरे धोरै फोन आया था, उन्नै दे दे, आधे रुपये दे दी मेरे ती, कोई दिक्कत कोनी। उन्हां पै तो मैं नाट गया जी, कल तै रात फोन पै होई थी, उन्होंने जीणा हराम कर दिया जी। मैं कहा, मेरी तो बकरी मर गई, मेरा छोड़ दो पैंडा। आखिर में नरी गाल बकी उनने भी। अर इब न्यू सुणन में आई है जी, जिसने बकरी लेणी थी, वो कुएं में कूद के मर गया। थारे धोरै नहीं आया किसी कंपनी आला फोन? इसकी तो घणी पूछ हो रही बकरी आजकल। आया था। फिर? म्हारला रेल नीचे कट के मर गया। अच्छा, रेल नीचे कट गया? ले लो, बकरी तो बिकवाणी पड़ेगी। मैं तो किसने बिकवाऊं जी, मेरे तो गोरियों 10,000 रुपये पड़े हैं, 10 में ताम दियो कोनी, सीमेंट की टाल मारूं तो। साहब, पाछै 10 देणे भी नहीं पावैगा, मौका पड़ा है, टपा दो, वो भी बांझ सै, वो वाली जितने टेस्ट होणे थे, फटकार दो। ले जा 10 में। सरपंच साहब, एक बार मन्नै अपणी वफादारी साबित करण का मौका तो देओ। परिवार का एक भी वोट बाहर चल जा तो मन्नै पकड़ लियो। कुणबा के नहीं, पूरी कोको बगड़ी के वोट चाहिए। चिंता ही ना करो। अर सुणे, कदे रुपया जीम जे, लेकिन गड़बड़ होगी तो रुपये ब्याज सुधा ले लूंगा, चाहे गात की खाल बेच के देणे पड़ो, छोड़ूं नहीं गा। नौ हाथ की सोड़ में सो जाओ। राम राम सरपंच साहब। राम राम। आजा बैठ। 4 लाख की, अर वा भी बांझ बकरी। हाँ, बोल। के बोलूं? इस गधा आला केस तै तो पैंडा छुट्या ए कोन था, इब या बकरी पकड़ ल्याए। थमनै कौण बुलावै है? ये 4 लाख थोड़े ना होंदे। किमे ऊक चूक होगी तो बांझ बकरी नहीं, तू हो जाएगा। अर के तसल्ली उस कमीणी की, साला झूठा। कमीणी नै छोड़, पटवारी तो पागल कोनी। मन्नै उसके मुंह तै सुणी, लखपति बणन का सही मौका है, 2-2 लाख बांट लेंगे, मेरा बहू का जुगाड़ हो जाएगा। हाँ, के नई ताजा है? नई ताजा या है, जै थारे धोरै बांझ बकरी का जुगाड़ सै, तो थम 4 लाख के मालिक सो। ये बोल। आज तो सारा गाम में या बात चाल रही है, 10 बकरी चाहिए बांझ, इंग्लैंड भेजणी है। सोचै के है, गाम में एक ए बांझ बकरी है, तड़कै वा भी नहीं पाओगे। किस पै है? ओ भाई, किमे करणा हो तू ए कर ले, फालतू चक्करां में ना घिरे, इलेक्शन का टेम सै। अर उस मरीड़े नै बीच में ना ले लियो। बकरी किस पै है? लीलू पै। दे देगा? दे देगा तो ठीक, ना रात अपनी है, खसका देंगे। जा फिर, तू फिर भी बहरूपिया है। लीलू, नू सोच ले बुद्धि भ्रष्ट हो गई थी। बिजली आला नै बेरा ना कैसी पट्टी पढ़ाई, समझ में तो कोनी आई, के करणा है, कड़ै जाणा है, कौण अपणा है, कौण पराया है। अर इब आला कांड होया पीछै तो मन्नै इसा लागै है, जणू मन्नै गऊ हत्या कर दी। बस मन्नै माफ कर दे। बाबू, कर दे। नू कह्या करैं, सवेर का खुआड़ा सांझ नै उल्टा आ जा ना, उसनै खुआड़ा ना कह्या करैं। सांझ कड़ै? मैं तो दोपहर आ लिया। अर बबली कड़ै है? पैर पकड़ के माफी मांगूंगा। बाबू, गाम की गाम में इतना प्यार अच्छा कोनी होंदा। छोरा सही कह लीलू, इब आपां नै प्यार की जरूरत है। जै या बात सै तो रांडा चेतन खातर चा बणवा ल्या तेरी माँ पै। मेरी माँ तो ऑफिस में जा रही है। इसकी रांड क्यां में लाग गई भाई, गूठा टेक? अरे फेर तेरी माँ ए कोनी, चा चीनी पत्ती दूध तोड़े होगा। चा चीनी तोड़े हैं, दूध का तन्नै बेरा है। सवेरे मूसा पड़ रहा था रे, तन्नै नहीं काढ के बगाया था? अरे मूसा मरया थोड़ी था। ना, जिंदा था। फिर कौन सा देश सै न्यू का, उड़ै तो मूसे नै जिंदे नै खा जां सैं। चीन में। न्यू तो बाबू मूसे में कैल्शियम हो है, गोडे कोनी दुखैं। जा फिर, या बात सै तो बणा ले चा, देखी जाएगी, नाश्तो ही। ना ना, रहण दे। घणा कैल्शियम भी सिद्ध है, अर इसतै पथरी बणै है। अच्छा रे, रहण दे फिर तो। बोल फिर, तेरी के सेवा करां? कई दिनां में राजी खुशी घरां आया है। लीलू, मन्नै तेरी बकरी चाहिए। अर तेरी सांझ की रोटी मेरै है, सारा कुणबा की। अरे रोटी तो ठीक सै, फिर म्हैस ले ले नै, बकरी के करेगा? भाई, प्लेट घट रही। फिर मूत तै हो जाएगी ठीक? ना, दूध तै। दूध कित तै देवैगी? ब्याह तो कोनी रही। अर या तो ब्याह भी कोनी, बांझ सै। ब्याह जाएगी, मेरी आत्मा कह। मैं उसकी सेवा इतनी करूंगा। बाबू, इसकी आंख्यां में देख। बिंडे। देख, कितनी दया है। ध्यान तै देख, भक्ति भी है। जमा लाल हो रही है भक्ति में। मीराबाई 25 का नंबर है। कितने दूं? कितने ले रहा है? 20,000। बाबू, ये तो जवान होली, 20 में काम चलाना पड़ेगा। जा खोल दे, देखी जाएगी, नाश्तो हो लिया। नाश्तो मैं ठाऊंगा तेरा, एक बार बकरी हाथ लागण दे। बाबू, यो बांझ बकरी आला तीर पास हो गया लागे। गाम में इलेक्शन तै घणा तो बांझ बकरी का जिक्र है। अरे बिस्कुट सेध तो नहीं जांगे इसनै, बड़ी ढाल चलाण लाग रहा। ना ना, बिस्कुटां में तो प्योर प्रोटीन हो है। अरे इन डॉक्टरां का भी किमे अता पता है क्या जो इन्हें लेके जांगे? वो तो लीलू नै बेरा भाई। चल फिर, रास्ता में पीलीभीत भी सै, दवाई भी ले लेंगे। चल फिर। एक, दो, तीन, चार, पाँच। पाँच आइटम तो बिजली के हो गए। Fridge, cooler, washing machine. के कर रहा है? सामान की लिस्ट बनाऊँ हूँ। लाख में तो बहू आ जाएगी। बेड तो मेरे ख्याल में सिंगल ए सही रहूगा। वॉशिंग मशीन भी चाहिए भाई, आजकल आली तो हाथ तै कपड़े के धोवै है। रही बात टूम ठेकरी की, 2 तोला सोना तो चाहिए भाई कम से कम। इन हाली तो 4 लाख में ना सरै भाई। बकरी के रेट बढ़ाने पड़ेंगे, कम से कम 50,000 और। 50,000 बढ़ाया पाछै तेरा तो काम चाल जाएगा। उरै नै भी देख ले, या गऊ गैर में धस रही। मन्नै कोनी चाहिए बेड कूलर, मैं तो चुन्नी में ही ले आऊंगा। किसी ने तेरा पहले जुगाड़ कर रखा हो तो? कुकर? इसके चाचा ताऊ मामा फूफी में कोई छोरी तो पाओगी, अपना आप ले आओगी। जिब देखेगी गोल मोल सुथरा छोरा अर सट्टे लावै है, आप टूट के पड़ेंगे। सट्टे क्यों बतावै है? अरे बिहार में सट्टे लाणियां की वैल्यू सरकारी नौकरी आळा तै भी ज्यादा हो है। नू तो मैं खाई वाले भी हूँ। फिर तन्नै पक्की बाइक देंगे। आप ही तो फिर साडू हो गए। बहू इसी ल्याऊंगा, ब्याह शादियां में भी अंग्रेजी में गीत गाया करेगी। शर्म तो कोनी आंदी होगी तन्नै, रंडा ढेड, हांडै लोगां के बिटोड़ियां में दारू पींदा। आप बरगा यो पकड़ राख्या है, बांगी ना साला। एक दिन और पीवै था तू, उस दिन तो कोनी बोली मैं। खड़े हो ले आड़ै तै बोल बाला, तेरे घरां जाके पी, नंगड़े। रंडा ते ही तो ठीक था, नंगड़ ना कह दिए। 4 लाख की बकरी बंध रही है घर नै। खड़े हो ले, ठा या बोतल। बंध री 4 लाख की बकरी, खाण नै दाणे कोनी, हांडै लोगां के बिटोड़े छड़दा। एक दो दिन में बिक जाए है बकरी, फिर तेरे इस प्लाट का एक गंडा पाड़ूंगा। 5 लाख का सै प्लाट, 5000 का कोनी, पाड़ेगा गंडा। बकरी भी 5000 की कोनी, 4 लाख की है। 4 लाख की? हाँ, करना तो इलाज उस नंगड़ का ही था, बकरी बेच की। फिर पहला नंबर तेरा लागदा दिखा है। अपने घर नै जाके पियो। सुसरे बेशरम हो रे। अरे लीलू। तेरे धोरै किसी का फोन आया था के बकरी लेणिया का? हाँ, फोन तो आया था भाई। दे दे यार नंबर, फटकार दे इसनै। या कोनी ब्यावै, तू ठीक कहो था, या बांझ सै। अच्छा रे। हाँ, बिकवा यार इसनै। अरे कालू। हाँ बाबू। वो इंग्लैंड तै फोन आया था 3-4 दिन पहले बकरी खातर। उनका तो आज भी आया था, बकरी की पूछैं थे, नाट ग्या मैं, मखा हमने तो बेच दी। अरे नाटै क्यां तै था, बकरी तो सै अपणे धोरै। ले उनका नंबर दे, कर ल्यां बात। अरे कित तै दे द्यां नंबर, फोन तो पाणी में भीज गया, खुलदा ए कोनी। कती कोनी चलदा? तू ही देख ले भाई, दिखाइए रे, खुल जे तो। दिखा। बैटरी में तो जमा ए करंट कोनी, कती सीली पड़ी है, क्यां में पड़ गई थी या? अरे इस गोज में घल रह्या था, सवेरे लैटरिन में बैठ के जंगल होऊं था, लैटरिन में पड़ गया, गोज पाट री थी। लैटरिन में पड़ गया? चरचरी हो रही है। पकड़ रही। भाई, उनका फोन आवै तो बता दिए। ठीक सै भाई। यो न्यू कहै बैटरी में करंट कोनी, करंट तो पूरा है भाई, पार गया देख, स्पीड देखी तन्नै। इब न्यू कर, थैली में घाल के फोन अर चिट्ठी धर आ इसके बारणै आगै। अरे चार मुंडा फाइनल सै, तेरे तै कह दी रे, ला दे आँख मीच के। के रह्या? आजा, किते और तसल्ली करांगे। अरे, थैली में के है? फोन? ये तो मेरा फोन है भाई। ये बकरी तो अपणा खातर शुभ है भाई। पर्ची भी है। पढ़, के लिख राख्या है? 2 दिन लेट होगी, उसके लिए सॉरी, कान पकड़ के। फिर के करूं? मुश्किल तै मेरे कमीणे जीजे की गोज तै फोन काढ्या सै। न्यू फोन ना गेरया कर, ध्यान नी राख सकै। अरे पड़ गया था गलती तै, तू आगे पढ़। इतणे भार्या बिंडे छाती पोटणिया माणस का नाम बबलू नी, बाहुबली होणा चाहिए। सारी उम्र अफसोस रहेगा, तेरी देवसेना कुछ नहीं कर पाई। उन जालिमां ने मेरा बाहुबली तोड़ के धर दिया। तन्ने यो बदला लेणा है, तेरी खातर नी, मेरी खातर, तेरी देवसेना खातर, तेरी बबली खातर। या तेरे फेर हाड तुड़ावैगी, देख लिए चाहे, अर इब काल तन्ने दाऊं रगड़ेंगे। तन्ने कौण कह था? ये पत्थर कहण लाग रहा यार। इस पत्थर ने छाती पर धर के पढ़, फिर बेरा पाटैगा प्यार के बोलां में कितना वजन होवै। प्यार के बोलां का वजन का तो बेरा कोनी, जब दोबारा उनका फंस गया ना, तो वजन तेरे में नहीं पावैगा। अरे तू पढ़ ना। मैं प्लास्टिक सर्जरी करवा के आऊँ, देखूंगी मन्ने पिछाणेगा कि नहीं। अरे पिछाण लूंगा, किमे करा ले। इब तो जितना तावळा हो सकै है, उस कमीण का गंडा बांधणा है। ये बबली के बोल मेरे आड़े लागे। साला प्यार का दुश्मन। एक बीड़ियां बंडल दे रै। 4.5 लाख की बकरी? हाँ, बस बकरी ए बांझ होणी चाहिए, पहली कंडीशन या है। एक आधी बार ब्यारी हो तो? ना, प्योर बांझ, सुणन में तो न्यू आई है। 4.5 लाख के थोड़े हो यार। ना, को थोड़े होंदे नी, 100-100 के नोटां की गड्डी हो तो एक छोटा हाथी भर जे। फिर तो भाई जिस पर बांझ बकरी हो, उस पर तो नोटां की बारिश होगी। लीलू, तू साची कह था भाई, सारे गाम में बांझ बकरी की तगड़ी डिमांड हो रही है। के तो गैलड़ी साल गवार की चढ़ी थी लाखां में, के इस बांझ बकरी की। लीलू, तेरे धोरै भी एक बांझ बकरी बताई, इस हिसाब तै तू भी लखपति हो गया। अरे किसा लखपति, मन्ने तो भांग के भाड़े दे दी। किस लग? रांडा चेतन लग। भांग के भाड़े नहीं, 20,000 माथा मार राखे हैं। अर माणस कोनी तू 20 रुपया का भी। तू के लोगां के आगे गांदा हांडै है? बकरी दे के स्यान कोनी करया। रुपये नगद गिणवा राखे हैं। धोखा तो बहुत लाग रहा होगा, लाखां की बकरी हजारां में दे दी। पर भगवान जो करे वो ठीक करे। लाख रुपये कौन गिणे है? गिण ले रे, छोटा हाथी भर के आवैगा। सवेरे तो तू पैरां में पड़न हो रहा था। फिर तू पड़ जा, छोटा हाथी तेरे भेज दूंगा। तन्ने देख के मेरे मुंह तै एक ए बात लिकड़ै है, कोली खोदां के सींग कोनी होंदे। अर कड़ै वा 4.5 लाख की बकरी, अर तन्ने 20,000 में दे दी। बाबू, बकरी ब्यागी। हैं? पक्का बेरा है? हाँ। फिर तो थाली बजा आऊं मैं। राम राम ताऊ। जा रे, हुक्का भर ल्या। मैं होणी नै सब तेरियां खो दिया, होणी नै सब तेरियां खो दिया। इज्जत बंधन किला करके, इज्जत बंधन किला करके, बेईमान भळोवण लागी रे, मीठा बोल रसीला करके, आप घाट की मालक। उनका नंबर मिल गया रे, चाल पड़े इंग्लैंड तै। पिकअप में आवैं हैं। छोटा हाथी का तो टायर पाट गया, रुपयां के बोरे भरे थे नी। कर लो तैयारी, नोट गिणने भी हैं। देख के बणी, बकरी ब्याण पे तो लोग खुश होया करें, अड़ै रोणा पड़ रह्या है। अरे हाँ, बावली खोदां के सींग होंदे तो तू बारहसिंगी होणा था। चक्रव्यूह लीलू का टूटै कोन्या, बिजली तै फालतू सै खुड़का भिंड्या का, और हाथ तै शिकार कदे छुट्टै कोन्या। एक बार लागे पाछै उठै कोन्या, जब तक ना हो बंदा मेल में, जब तक ना हो बंदा मेल में। रे कालू गेड़ भिंडे तेल में, रे कालू गेड़ भिंडे तेल में, रे कालू गेड़ भिंडे तेल में, रे कालू गेड़ भिंडे तेल में। कालू राय। राम राम भाई सारे भाण भाइयां नै। जो भी भाण भाई अपणा डांगर पशु राखै हैं, उन खातर एक खुशखबरी लेके आए हैं, जिसका नाम है प्रेग 3, जो कि स्ट्रेंथ फार्मा का एक बहुत ही शानदार प्रोडक्ट है भाई। आमतौर पर अपणा ब्यांदड़ पशु में के दिक्कत आवै है, ल्यावटी ना बणना, थणेला रोग, ब्याह पाछै दूध का नी बढ़णा और पशु का आगे का ना होणा। इन भाई चारों पांचों बीमारियां का भाई रामबाण इलाज है, उनके लिए अमृत है भाई यो प्रेग 3। और इसका सबतै तगड़ा उदाहरण है अपणा रमेश भाई, जो कि धांसू गाम में इसकी म्हैस का रिकॉर्ड है भाई, या लाडो है। तम जाणो भी हो, जो डांगर पशुआं के बारे में नॉलेज है, जो शौकीन है, उन्नै बेरा है भाई, इसका हरियाणा में रिकॉर्ड है भाई, म्हैस कई बार इनाम जीत लिया। और यो खुद भाई रमेश यो प्रोडक्ट यूज करे है, और इसके बारे में तमनै रमेश भाई खुद बतावैगा। बता रमेश। यो है भाई प्रेग 3, इसका रिजल्ट बहुत अच्छा है भाई, यूज करके देखा है मैंने। और यो ब्याणे तै 21 दिन पहला यूज करो, महीना पहला स्टार्ट कर दो, 50 ग्राम डोज है इसकी। और दोगे तो भैंस की लेवटी का आकार अच्छा बनेगा, और टेम पे जेर डालेगी भैंस, थणां में इन्फेक्शन कोनी होवे, लेवटी अच्छी साफ सुथरी लागेगी भाई, दो पैसे जमींदार के फालतू बट जे बेचे तो। और दूध भी ज़्यादा देगी भैंस। इन्फेक्शन किसी प्रकार का अगर भैंस के अंदर नहीं रहेगा तो रिजल्ट ऑटोमेटिक ही फालतू देगी भैंस। भाइयो, तमनै प्रोडक्ट हर एक मेडिकल स्टोर पे मिलेगा भाई, और तम इसनै ऑनलाइन ऑर्डर भी कर सको, फ्लिपकार्ट पे, अमेजन पे, नीचे नंबर दे रखा है। तो एक बारी भाई पक्का यूज करो म्हारे कहण पे।